औरत के शादी शादी बियाह बिया बियाह ही का ना मिठाई के नाम हो। रौरा भय रही तब नु जनती के काना मिठाई के नाम हटे। हमो नहीं कहले हमारा पापा के भइल बा। अच्छा हां तो वहां के जानत हो कृष्णा भाई के जा कृष्णा भाई से पूछ लिया। औरतिया के शादी नए नए भइल बटे। लड़का से ना तारा भैंसा से ए महाराज मेहरारू के शादी कोनो एगो लड़के से ना होई त काची से होई। मेहरारूवा के शादी एगो लड़कवा से भइल बटे। बेचारा नए नवेले बिया ओकर मरदा के ओकरा डिप्टी पर से फोन आइल बा। जब फोन आइल तो ओकर मरदा चल गइल। मेहरारूवा अपना मरदा के लगे फोन कइले बिया कैसे मेहरारूवा अपना मरदा के लगे फोन कइले बिया कौने भाव में औरतिया अपना मर्दा के नंबर ई गनगनात कहे बा फोन आवता। औरतिया अपना मर्दा के नंबर अपना देवरा से मांगे गइल बिया कैसे ए देवर जी बोलो श्रीमती भौजी देवी जी संस्कारी देवर संस्कारी लगता तनी अपना भैया के नंबर दी ना काहे बड़का बाबू के देव तो ना काम चली। जिनिए बाड़न सब बात बड़के मुझे थोड़ी ना कहा है। तो लिखो भैया के लिखो अपना भैया के नंबर दी बोली 94 400 चुक चुक 94 400 चुक चुक 95 500 फुक फुक धरावो टुस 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 उठाइए ना उठाइए ना अंजलि में सटाइए ना। हेलो हेलो इस रूट की सभी लाइनें व्यवस्थ हैं, कृपया 9 महीना बाद डायल करो। ए देवर जी ई तो 9 महीना बाद डायल करे के करता है। व्यवस्थ बा व्यस्त बा दूसर नंबर दी दोसर लिखो बोली 94 400 डारी पर बारी पर 94 400 बारी पर आउ नंबर हो नचनिया के डाड़ी पर धरावा धरावा टुस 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 हुलुलुलु हुलुलुलु उठाइए ना हुलुलुलु हुलुलुलु उठाइए ना हुलुलुलु हुलुलुलु लहरी जी में सटाइए ना। हेलो हेलो रेडियो नेपाल हो तपाईं को अनुरोध मा भोजपुरी फिल्मी गाना सुन भयो राति राम्रो राम्रो छ हाम्रो नेपाल में चिङ चिङ टिङ टिङ भिङ भिङ गाना सुनन छ। ए देवर जी काहे इतना मजाक कइले बनी अबली मजाक भौजी से ना कोई नहीं तो मौसी से कोई नहीं। ए देवर जी बोला ई तो बुझाता कोनो हिंग बेचवा के लगे धो ले बनी। अच्छा नेपाल धोले लो हां दोसर नंबर दी दोसर धरावा बोली 94 400 कुल्हा पर 94 400 कुल्हा पर आउ नंबर हो नचनिया के झूला पर धरावा टुस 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 उठाइए ना उठाइए ना उठाइए ना। हेलो यात्री को कृपया ध्यान दें जो गाड़ी जीरादेई से चलकर जाने वाली जनता एक्सप्रेस अपने निर्धारित समय 6 महीना विलंब से चल रही सुविधा के लिए खेद है। चाय बड़ी शिखर ए शील बटल पानी पानी ए देवर जी का हो ई तो बुझाता स्टेशन पर धो ले हां तो अब के सही जगह पर गइल बा अब ट्रेन धके जाई मरदा लगे दी भैया के अपना अच्छा तरह से नंबर तो लिखो बोली 90061 90061 61 हो गई हाँ हो गई 80 38 36 टुस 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 अब साफ करता हेलो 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 के राजा जी आहा तू डिंटेलवा के मम्मी बोलो तारे का हो ए राजा जी का हो रारू गोड़ छुके गोड़ लगता जाई हो गोड़ पहुंचल बा का होई जाए। ए राजा जी का हो अरे कब घरे आवतनी अरे घरे के तरह
ए राजा जी हाँ हमारा रुपया पैसा कुछ न चाहिए बस रौरा आँखी के सोझा रहे अच्छा तो हम समझन कि मोय संपत्ति हमारा लग ही बाटे अरे सोचतर के तरह कुछ चिन्ह ले आवत तो ए राजा जी हमरा चिन्ह न चाहिए तरह का चिन्ह ना लिए ना हम सोचले तरह का गोल में छुछी ले आवत गोड़ में के छुछी होला हमरा वो न चाहिए तो घेटी में का पाल ले आवत नहीं हमरा वो न चाहिए तो का चाहे बस रौरा हमरा आँखी के सोझा रह अच्छा कहीं दूर से पतइयो बाहर के लिए आए बुनु हाँ डॉक्टर साहेब कहीं दूर से पतइयो बाहर के लिए आए बुनु हाँ तब बुझाई जे मोय नोटे धरता घरे रहनी तो भागावत अलू की बहराजा महाराजा महाराजा आयो बोलावत तारू जब जीत करता रहो नु हाँ तो हम टिकट कटा ले बनी अच्छा आ उधियात चलिए होता टिकटवे पौधिया चला मत टिकटे को दिया औरत कहे तरी कैसे लेकिन गाना के भाव लगल कैसे एगो कोनो लइकवा हो एगो कोनो लइकिया से कहता लहरे कैसे रोकी बोली तने हुका लगे दुगो गर्भवती हला दिया माला पहना दिया गइलन गइले उ ओकरा पीछे खोस दिया पैसा सुन के बहुत भइल अभी का पिछवा खोसी ले दुगो गर्भवती एगो एगो लइका एगो लइकी के मैटर हटे कैसे कि हमारा बुलेटवा पर कहियो बैठ के अरे सोटा बेकीना त बोल रे पत्थर की आहो पतार का से फोटो बेकीना बोल रे पतर की हाय मोटा का से फोटो बेकीना पक पक पट जानू कि सिरुआ भद खाई लगबू यही लड़के सहारे औरत अपना मर्द के कहत रही कैसे बाबा तू से टूटल पलानी में तरस जवानी कोई बकहिया ओए बकहिया मुखिया जी मेहरारुआ कहतिया कैसे तू से टूटल पलानी में तरस जवानी आई बकहिया लागल दिलवा में यहकी लागल दिलवा में यहकी आई औरत कहतरी कैसे कैसे कि हम ना जननी कि तोहार कौन मजबूरी रहे आहा
हम ना जननी कि तोहार कौन मजबूरी रहे हमरा से जुदा भइल के तोहार इतना जरूरी रहे अरे होय तो अभियो कुआर बारी तोहरेला होय तो अभियो कुआर बारी तोहरेला तोहरेला ई ना जनली कि तहरा मुंह में राम और बगल में छोड़ी औरत कह तेरी कैसे कैसे कि जब से गावा ना करइलो परदेश बारो हमरा डॉक्टर साहेब जी कैसे कि जब से गावा ना करइलो परदेश बारो ना करइलो परदेश जब से कामना करो ना परदेश बड़ा हो कि भेजल घारा वाना एक कहूँ सोन देश बारा यहाँ के जागल रहती तब नु जागल में नहीं कि सुतल नहीं कि यहाँ के चल गइल बानी चल गइल बनी सपना में तनी हटी त है हां उठाई उठाई मके तो यहाँ के चल गइल बनी हे भगवान हम तो जानते ना रहे कि चल गइल बनी ठीक भाई दौड़ भैया हाय बहना ना ना उठ गइले उठ अरे बानी कि ना सुनब तो ना भैया देखी उठ तो। गइले तले कतना लोग कहत रह कि रोरा चल गइनी अगरबत्ती घर के धो दिया औरत कहत रे कैसे धंधा ठीक बटे रोरा एगो बात कहनी हो हां कि कदू यहाँ के लाइसेंसी बनी हम नहीं खित कदू हम काहे नहीं खिटिकवा ले को जरूरी बा मने कोनो जरूरी बटे तू कहबो अब होने दरौरा कहब तब टिकवाई ए महाराज कोनो भी चीज उम्र से बढ़िया लागेला या कहले हम कली ए बेटी हां रो हटी का मुड़ी पर चुटपुटिया बजाई हो ना छोड़ दो यही से कहिले का कि 7 पर 5 75 होला लफोर के फरेला वो करे ना में लतर होला 7 पर 5 75 होला लफोर के फरेला वो करे ना में लतर होला भीतरी से हो ऊपरा से ना आज होय मुहवा चोनिया के बोलला नु वो करे ना में 76 होला इच्छा आदरा हो 76 होय कोनो खिसवा झूठ नहीं के का कि कहां धरी छितनी त कहां धरी सागरे बबुआ पुरस्कार में आ गले ए बबुआ ना बबुआ आइले है कि बबुआ देता रहे देखी तो दे देनी तो 5000 लेके आई जाई बबुनी ब्यास जी दे भाई देखी तो बुझा तक अंजलि के ह ई लड़का पुरस्कार में आइल बने दे दी है दूध पियो पुरस्कार में बड़े पुरस्कार में तो गाड़ी में लादी चलो जा भागो जा काम हो गए देख ली कितना बुझा तक हाले फिलहाल के भइल बा कोनो खिसवा झूठ ना रहे हां कहां धरी छितनी त कहां धरी सागरे कदू है मनीषा मरल से मोटकी त लौटले लहरी के भाग रे हटाओ रे अरे सटाओ रे अरे रहो रे अब तो नी दांत बैठा के सो रे ई है एक खिसवा सच कर देतनी रोरा सुतरन है त अच्छा ना लगता देखे जागल पे कितना सुंदर लगता लेकिन गंदा गंदा इशारा करतनी है बढ़िया नहीं खेल लागो आय हाय हाय लहरी कैसे होई अरे ना लेकिन यही से कहिले का भेटतौ ना कि जब से गावाना करइलो हाय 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 परदेश बारो यहाँ के बात है आवरी कहनी हो का दो है चुनरिया बिहले मेहरारू ओढ़ेली अरे तो उहे लोग तो हमहु कनिया है बिहले मेहरारू ओढ़ेली तो हम का दोसर कह देनी हो हम का दोसर हम तो कहनी कि हमनी के घर के माता बहिन मुड़िया पर चुनरिया ओढ़ के मंदिर में जाला लो भाव देखनी हो हां वो तो ओढ़ले रहले बुझाता पानी के देह पर चोटी ओढ़ावल बा ऐसे कहिले का कि बिना बात के बात तू पार्टी जाओ चल बोला
खता डाटी जान। जान कि बिना बात के बात पाटी जान जान। हरे गलती नहीं खता डाटी जान होय सनातन धर्म बता एकरा के सनातन धर्म ही रहे दी जात के नाम पर बाटी जान पंचर भइल बा त सुलेशन लागी थूक लगा के साटी जान अरे खाही के बता पूरा हपचिए के खाली खाही के बता पूरा हपचिए के खाली लहरी जी काहे कि कुकुरन के जैसन चाटी जान लिया लाठी कुत्ता के भगाओ रे न तो वह दूटा सा हो जाए ना घरे के रहो अपना घाटे के रहो औरत कह तरी कैसे कि जब से गावा ना करवला परदेश वाला परदेश वाला कि भेजल घारा वहाँ ना एक कहूँ सोन देश बारा